हवा चल रही चली छठ घाटे देखा है चाची माई सब भूखल कितना मजा आवेला छठ घाटे चला चला तो नैया लगन देखा कितना मजा कितना आवेला। एक साल में 2 दिन आवेला सवेरे संध्या और सवेरे के नैया लगन सब भूखल है कितना अच्छा लगेला नीक लगेला सब जने रहल है जान पहचान के फिर बाद में सब भूखल नैया लगन बहुत दूर दूर से आदमी आवन है देखे भी है। घरे